हेलो गाइस, इतने दिन गायब रहने के बाद फाइनली मैं आपका अपने व्लॉग में स्वागत करती हूँ और आपके लिए मैं लेके आई हूँ ढेर सारी चॉकलेट। ये मैं खुद को सजा दे रही हूँ, आपके लिए चॉकलेट लेके आई हूँ, देखो ढेर सारी। और ये चॉकलेट आई कहाँ से हैं? तो हुआ ऐसा था कि मेरी मौसी जो कि इटली रहती हैं, वो आई थी इंडिया वापस और सबके लिए कुछ ना कुछ लेके आई थी। तो उनमें से ये चॉकलेटें भी थी, सबके लिए लेके आई थी चॉकलेट। इसमें जो ये चॉकलेट आपको दिख रही हैं, सब में अलग फ्लेवर है, आपको क्या ही पता होगा, मैंने खाई थी, मेरे को पता है। गाइस, इनसे मिलिए, ये है मेरी इटली वाली मौसी। आते ही गंडा पाड़न लाग गई खेत में, तो आते ही बोली, "मेरे खातर गंडा ला के दो, मन्ने गंडा चूंगणा है।" खुद ते भी बड्डा गंडा लेके बैठी है कुर्सी पे और पूरा चूंग रहा है इन्ने। और ये है मेरी दूसरी मौसी, जो मेरी इटली वाली मौसी के लिए बाजरे की खिचड़ी कूट रही है, क्योंकि वो आते ही बोली, "मन्ने बाजरे की खिचड़ी खाणी है।" आते ही सबने देसी खाणा चाहिए भाई। तो आड़े मेरी मौसी कूटण लाग रही है, फिर हमने अपणी इटली वाली मौसी भी कूटण खातर लगा ली। भाई, ताकत के सारे काम करने चाहिए, सेहत बढ़िया रहेगी। तो आड़े मेरी मौसी बाजरे की खिचड़ी कूटण लाग रही है, आड़े मेरी माँ चक्कर काटे। मेरी माँ भी बाट देखे है कि मैं भी लगा दूँ थोड़ा जोटा। ये है मेरी भाभी श्री, मेरी भाभी श्री पीछे बैठ के बैकग्राउंड में बर्तन धो रही थी, म्यूजिक दे रही थी बर्तनों का। ये राली तारी है मौसी ने। अच्छा, या मेरी भाभी आड़े बर्तन मांजण लाग रही है। भाई, सारे लाग रहे हैं हमारे घर के काम, अपने काम खुद करने चाहिए, हेल्दी रहते हैं। सीख लो गाम वाला तै कुछ। देखो, वा पीछे ना बैकग्राउंड में फेर मेरी माँ दिखावे कि मैं भी काम करूँ। मेरी मम्मी, भाई, मैं दिखा दूँ मैं थामने, या बीच आली, या मेरी इटली आली मौसी पोज देवे है, ये साइड में दो मेरी मौसी या मेरी मम्मी, आप ना जानते होगे, छोड़ो, के करना जान का बात, या मेरी मम्मी मौसी हो रही है, आड़े खड़ी होकर पोज देवे है मेरी मौसी ने विदा करण खातर, क्योंकि 4-5 दिन डटण के बाद मेरी मौसी का टेम हो गया था वापस जाण का, क्योंकि भाई इटली तै वही बात है, 1 महीने खातर आवे तो सारे रिश्तेदारां तै मिलना जरूरी होवे। तो मौसी म्हारे 4-5 दिन डट के ना फेर जाण लागी थी। या म्हारी बुआ है, या मेरी मम्मी, सबने हेलो करण लाग रही है, राम राम करण लाग रही है। ले लो मेरी मम्मी की राम राम। या मेरी बुआ और या मेरी मौसी, या मेरी छोटी मौसी, या पीछे ना हरे सूट आली मेरी बड्डी मौसी, या मेरी बड्डी मौसी है। देखो पोज, देखो पोज भाई, गाम की लुगाई आप हो असली पोज। या मेरी इटली आली मौसी, मिल लो एक बार सारे। राम राम मेरी मौसी की ओड़ तै सबने। इब या फ्लॉन्ट करेगी, खड़ी होकर अपना सूट दिखाओगी। इब तो या एक दो बात बतावे। मोटी हो रही है, जा थोड़े दिन म्हारे धोरे और डट जावे तो इसने हम पतली कर दे करवा करवा काम। देखो इब या फ्लॉन्ट करण लाग, अपना सूट दिखावे। लागे ने एकदम ब्यूटीफुल। आय हाय, ओ रे मौसी मान गे तने। भाई, मेरी मौसी जमा जिंदा दिल औरत है। ये हम बाहर आ गए थे मेरी मौसी ने छोड़न खातर। वो पीछे ने मेरी मम्मी और डाठे मार मार के खड़ी है। भाई, गामां में देख लो, नू डाठे मार मार के खड़ी होया करे। सर पे पल्लू लेना जरूरी। हम बस की बाट में बैठे थे बाहर, अक मौसी ने विदा कर देंगे आज। और मौसी के साथ मेरी दूसरी मौसी जा रही थी विदा करण खातर, उनके साथ ही जा रही थी। यहाँ पे मेरी भाभी, अब हुआ क्या, यहाँ पे इंटरेस्टिंग चीज हुई थी। देखो, हम तो छोड़ने आई आई मौसी को, साथ में कोई और भी छोड़ने आया, उसको दिखाती हूँ मैं आपको। ए, देखना भी। ओए, एक तो मैं इतनी सुंदर लग रही हूँ धूप में, क्या ही बताऊं, या फिल्टर का कमाल है। ये आ गया हमारा रोमी। देखो, वो मौसी को नमस्कार कर रहा है दूर से, दिख रहा है हमारा रोमी, वो मेरी मौसी को नमस्कार कर रहा है। और उसका देखियो, बेबी आएगा अभी। अरे, कहाँ गया रोमी? रोमी, हे रोमी, ये मेरी मौसी फिर से आ गई, जा ही नहीं रही, बार बार आ रही है। हे मौसी, कृपया करके आप बैकग्राउंड से हटे। देखो भाई, हाथ जोड़ लिए रोमी ने। ये मेरी मौसी पर 10 रुपए मांगा था, मेरी मौसी ने चालती हाण दिए कोनी इसतै, यो तो आड़े हाथ जोड़ के बैठ गया। भाई, रोमी ने कुछ मंत्र मारे हैं बैठ के ना, ताकि बस ना आवे, और हुआ भी कुछ ऐसा ही, बस आई नहीं। हम मौसी को लेके वापस घर आ गए, क्योंकि बस आई नहीं, इसलिए हम वापस आ गए। फिर हमने फोन किया अपने भाई को कि गांव में किसी से पूछ, कोई गाड़ी लेकर छोड़न चला जाओ था मौसी ने। फिर भाई आया था, भाई लेकर गया था मौसी ने, हम यहाँ पे वापस आ गए थे। और देखो ये कितने गंडे पाड़ के लेकर आ रही मेरी मम्मी खेत में, तो ये सारे मेरी मौसी ने एकली ने बैठ कर चुंग रखे हैं सारे। आड़ा थोड़ा रेस्ट करके वापिस तो फिर मौसी ने गाड़ी में छोड़न खातर फिर चाल पड़े हम। मौसी का झोला झपड़ा लेकर, कट्टे बांध के ना मौसी के सामान के, और मौसी ने छोड़न चाल पड़े। देखो, मेरी मम्मी, मौसी, अच्छा, ये मौसी ने छोड़ आए थे हम अपने मामा के। आड़े या है मेरी नानी श्री, मेरी मौसी नाई का काम भी कर रही है। मेरी नानी के बाल काट दिए मौसी ने छोटे छोटे करके, एकदम एंडी छोरा बना दिया मेरी नानी का। देखो भाई, देख लो, या औरत के कण लाग रही है। इटली तो के आगी, मेरी मौसी ने सारे घर आला का मेकओवर करण का ठेका ठा लिया। ते मेरी नानी के बाल काट करे, इतने सुनहरे सुनहरे बालों को काला कर दिया, काट के न अर लगा दी मेहंदी भाई। कति छोटे छोटे पट्ठे छाट दिए, कति एंडी छोरा बना दिया। मेरी नानी ने तो बेरा ही ना पाट रही कि उनका साथ हो के रहा है। मेरी नानी तो बेचारी सदमे में है, देखियो। सदमे में आड़ मेरी नानी का समझ में ना आ रहा, कर दिया के मेरे साथ। मेरी नानी के साथ हो गया धोखा। ये मेरी नानी के करे तो के करे। छोरा हो रहा है जमा। कितने पैसों में कटिंग हुई, ये तो बताओ। लक्ष्मी नारायण भी नहीं कहा, अच्छा माता जी। रुपये कितने लगे? ये देखो भाई, हम सारे बैठे गुदड़े में। अरे ये बैठी मैं। जरा मुंह दिखाइए। देख, सही है। ये बताओ, कितने पैसों में कटिंग की आपने? मैंने 50। और आपने इनको दिए? 150। ओ, आपकी क्या सलाह, क्या आप भी ऐसी कटिंग कराना पसंद करेंगे? नहीं, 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 नहीं।